पुइलो रे सनाम कोगे जोहार इनगे पीर्थी मुर्मू और आपे पे नेले तवा pmartsantali यूट्यूब चैनल तबे जहां को ना चैनल पे नाव गे तबन कान चैनल सब्सक्राइब आलो पेहिन तबा आ सुर रे मेना बेल घंटी जोटे आ देलाबन ओक्तो बांग बिलम कते तेहना ना वीडियो बन स्टार्ट उतर लगे।